काहे तन रोवताड़ू कजरा के धोवताड़ू दिलावा के बोझा अपना सिरवा पढ़ोताड़ू ससुरा से काहे अइलू गावे हो ससुरा से काहे अइलू गावे हो। लड़की कलश अपना बारे में पियवा कुछ ना बतावे हो अपना बारे में पियवा कुछ ना बतावे हो हमारा से जाने खातिर क्रिया धारावे हो हमारा से जाने खातिर क्रिया धारावे हो हमारा से जाने खातिर। राधे राधे, जय श्री कृष्ण, नमस्कार, प्रणाम। आप सबके इस में दुआ करब अच्छा हो। एक छोटी सी इंटरटेनमेंट पे देनी है। राधे राधे, जय श्री कृष्ण। फिर मिलते हैं अगले वीडियो में।